रेडी टू ईट मामला म स्व सहायता समूह मन ल मिलिस राहत। छत्तीसगढ़ सरकार के आदेश ऊपर हाई कोर्ट लगाइस रोक। मामला म दर्ज 230 याचिका मन म एक साथ होइस सुनवाई। प्रदेश के कोनो भी जगह म अब रेती के अवैध उत्खनन के शिकायत मिले म जिला के अधिकारी मन ऊपर होही कड़ा कार्रवाई। अवैध रेती उत्खनन ऊपर सख्त कार्रवाई बर सीएम दिए हे कलेक्टर अउ एसपी ल निर्देश। कोरोना वैक्सीनेशन ल लेके बलौदाबाजार म शुरू करे गइस नवा पहल। अब एक कॉल म स्वास्थ्य विभाग के टीम घर पहुंच के करही टीकाकरण। फोन नंबर करे गइस जारी। जशपुर म जंगली हाथी मन के जारी हे आतंक। तपकरा वन परिक्षेत्र म लगातार 14 हाथी के दल मचात हे उत्पात। आसपास के कई गांव म लोगन के घर म करत हे टोरफोर। छत्तीसगढ़ साहू समाज के अध्यक्ष अर्जुन हिरवानी के होइस निधन। लंबा समय से रहिस बीमार। कुछ दिन पहिली ही अस्पताल जाके मुख्यमंत्री भूपेश बघेल करे रहिस मुलाकात। निधन म मुख्यमंत्री जताइस दुख। उत्तर प्रदेश के चुनाव ल लेके सीएम भूपेश बघेल कहिस, समाजवादी पार्टी जातिगत आधार म लड़त हे चुनाव। भाजपा धार्मिक, लेकिन मुद्दा के आधार म मैदान म उतरे हे कांग्रेस। गरियाबंद के पीपरछेड़ी थाना क्षेत्र म एक युवक के कब्जा ले पुलिस ह जिंदा पेंगोलिन करिस बरामद। पेंगोलिन ल बेचे के फिराक म रहिस आरोपी। अंतर्राष्ट्रीय बाजार म पेंगोलिन के कीमत हे 5 लाख रुपया। राजधानी म अब नाइट कर्फ्यू खत्म। रायपुर कलेक्टर आदेश करिस जारी। नगर निगम क्षेत्र म संचालित सब्बो होटल, रेस्टोरेंट, ढाबा, bakery items, food court, food delivery रात 12 बजे तक करे जा सकही संचालित। रायगढ़ के खरसिया पुलिस दू सातिर चोर गिरोह तक पहुंच के करिस गिरफ्तार। नकाबपोश गिरोह अब तक आधा दर्जन ले जादा चोरी के वारदात ल दिए हे अंजाम। नकदी समेत 20 लाख के जेवर होइस बरामद। बिलासपुर के लोखंडी रेलवे फाटक म सबवे निर्माण कार्य के चलत 30 जनवरी के दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर मंडल के उसलापुर घुटकू स्टेशन के बीच देहे जाही ब्लॉक। 29 अउ 30 जनवरी के बिलासपुर से कटनी अउ भोपाल रूट के छह गाड़ी मन ल करे गइस कैंसिल। धमतरी जिला के मगरलोड के भेंडरी गांव म बंद कमरा म मिले प्रेमी जोड़ा के लाश के मामला म होइस बड़का खुलासा। युवक ह पहिली युवती के गला दबा के उतारिस मौत के घाट। एखर बाद युवक ह खुद जहर सेवन कर करिस आत्महत्या। पोस्टमार्टम रिपोर्ट म युवती के गला घोंट के हत्या करे के बात आइस आघू। गणतंत्र दिवस म मुख्यमंत्री भूपेश बघेल छत्तीसगढ़ से सरकारी कार्यालय मन बर सप्ताह म 5 दिन के वर्किंग के करिस घोषणा। सरकारी अधिकारी कर्मचारी सोमवार से शुक्रवार तक करही काम। शनिवार अउ इतवार के होही छुट्टी। नवा व्यवस्था 22 फरवरी से लागू करे के भेजे गइस प्रस्ताव। भाषण देत हुए आबकारी मंत्री कवासी लखमा के फिसलिस जुबान। दंतेवाड़ा जिला के प्रवास म रहे मंत्री ह जनता से छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के विकास के बखान करत हुए स्थानीय विधायक देवती कर्मा ल बताइस मुख्यमंत्री। मंत्री लखमा के भाषण देत हुए ये वीडियो सोशल मीडिया म खूब होवत हे वायरल। राजधानी के सिविल लाइन थाना म 4 बछर तक बैंक म अज्ञात आरोपी द्वारा जाली नोट जमा करे के मामला करे गइस दर्ज। बैंक म अब तक 5 लाख ले जादा रुपया जमा। Axis bank limited currency chest block Pachpedi नाका से मिले लिखित शिकायत के आधार म अज्ञात आरोपी के खिलाफ अपराध दर्ज कर मामला के जांच म जुटिस पुलिस। चिटफंड कंपनी के नाम म लोगन से ठगी करइया आरोपी ला 5 बछर बाद जांजगीर चांपा पुलिस रायपुर से करिस गिरफ्तार। आरोपी sign India agro chit fund company के नाम म लोगन से रकम दुगुना करे के दावा कर लाखों के करे रहिस ठगी। उत्तर प्रदेश म मुख्यमंत्री भूपेश बघेल घर-घर जाके मांगत हे वोट। आगरा म कांग्रेस प्रत्याशी के जीत बर करत हे चुनाव प्रचार। छावनी से प्रत्याशी सिकंदर वाल्मीकि बर वोट करे के लोगन से करत हे अपील। कवर्धा के पंडरिया कना कुआं मालगी धान खरीदी केंद्र म फर्जी एफसीआई अधिकारी बन के पहुंचे चार-पांच युवक मन बाकायदा केंद्र के करिन निरीक्षण। अपन आप ला साहब बोलवाए किसान मन ऊपर डालिन दबाव। एफसीआई अधिकारी होए के प्रूफ नइ दिए म युवक मन ला खदेड़ के भगाइन आक्रोशित किसान। किसान मन के मुताबिक धान चेकिंग के नाम म अवैध वसूली करे पहुंचे रहिन युवक। बीजेपी सांसद अरुण साव ल मिलिस बड़का जिम्मेदारी। पंजाब के खडूर साहिब लोकसभा क्षेत्र के देहे गइस प्रभार। सांसद ह अमृतसर पहुंच स्वर्ण मंदिर म मत्था टेक के चुनाव अभियान के करिस शुरुआत। छत्तीसगढ़ म अवैध रेती उत्खनन के मामला म सियासत होइस तेज। अवैध रेती उत्खनन ऊपर सीएम के निर्देश के बाद विपक्ष उठाइस सवाल। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह कहिस, सरकार के संरक्षण म चलत हे रेती उत्खनन। उत्खनन म सरकार के लोगन ऊपर ही आरोप लगात हुए कहिस, प्रदेश म रेती खनन बर नाटक करना चाही बंद। त नेता प्रतिपक्ष कहिस, सीएम के निर्देश के भी नइ हे कोई फायदा। बिलासपुर रतनपुर के कलमीटार गांव म पत्नी ला आत्महत्या बर उकसाए के आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, बीते कुछ दिन 22 बछर के युवती अपन घर म फांसी लगा के कर लिए रहिस आत्महत्या। पुलिस जांच म पति ला पाए गइस दोषी, जेखर द्वारा पत्नी कना मारपीट कर देहे जावत रहिस मानसिक अउ शारीरिक प्रताड़ना। थाना प्रभारी हरविंदर सिंह के दिशा निर्देश म आरोपी पति ला गिरफ्तार कर भेजे गइस जेल। भिलाई म सड़क पार करत बेरा एक तेज रफ्तार वाहन ह महिला ल मारिस ठोकर। मौका म ही महिला के होइस मौत। चालक के गिरफ्तारी ल लेके सड़क म धरना म बैठिन परिजन अउ आसपास के लोगन। स्वतंत्रता के महानायक लाला लाजपत राय के जयंती म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस नमन। सीएम बघेल कहिस, अपन अटूट राष्ट्र प्रेम के कारण लाजपत राय रहिस बेहद लोकप्रिय। ओखर शहादत ह आजादी के जंग ल दिहिस नवा दिशा। राजनांदगांव सांसद संतोष पांडे अउ पूर्व सांसद अभिषेक सिंह समेत कई भाजपा नेता कार्यकर्ता मन ऊपर कवर्धा थाना म दर्ज प्रकरण के मामला ल समाप्त करे के मांग ल लेके भाजपा सांसद मन के एक प्रतिनिधि मंडल राज्यपाल से करिन मुलाकात। गुरुवार के कवर्धा पहुंचे नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ग्राम कुसुमघटा म शिशु मंदिर स्कूल के लोकार्पण कार्यक्रम म होइस शामिल। ये दौरान मीडिया से चर्चा करत हुए कहिस, धान के उठाव नइ होए ले करोड़ों के धान होवत हे खराब। अवैध उत्खनन ऊपर मुख्यमंत्री भूपेश बघेल के सख्त तेवर के घंटा भर के भीतर देखे बर मिलिस असर। मुख्यमंत्री के निर्देश के बाद कोरबा एसपी भोजराम पटेल ह टीम बना के अवैध खनन ऊपर ताबड़तोड़ करवाइस कार्रवाई। अवैध रेती परिवहन करत कुल आठ ट्रैक्टर करे गइस जब्त। डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर म होही सहस्त्र चंडी महायज्ञ, जेमा जगत गुरु शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती होही शामिल। 2 फरवरी से शुरू होही गुप्त नवरात्रि पर्व। मंदिर ट्रस्ट समिति से मिले जानकारी अनुसार केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह अउ नितिन गडकरी भी महायज्ञ म होही शामिल। भैरव अउ गणेश जी के मूर्ति म करही प्राण प्रतिष्ठा। गरियाबंद म धान तस्करी करइया गिरोह ह एक बार फेर चेक पोस्ट म तैनात पुलिसकर्मी मन से करिन मारपीट। दू बाइक अउ एक पिकअप जब्त कर चार आरोपी ल देवभोग पुलिस करिस गिरफ्तार। बिलाईगढ़ के चर्चित हत्याकांड के होइस खुलासा। मामला म तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन 2 दिन तक टॉयलेट म छिपा रखे रहिन 21 वर्षीय युवक लोमेश साहू के शव। आरोपी मन पुलिस ल गुमराह करे बर गढ़े रहिन झूठा कहानी। जशपुर जिला के बगीचा म ठंड से पहाड़ी कोरवा महिला के होइस मौत। बगीचा म पाछू कई दिन से लगातार होवत हे बर्फबारी। बगीचा विकासखंड के सुलेसा निवासी राष्ट्रपति के दत्तक पुत्र कहे जाए वाला पहाड़ी कोरवा जनजाति बताए जाथे मृतक महिला। एक कति जिला प्रशासन ठंड से बचाए बर लगातार लोगन ला बांटत हे गरम कपड़ा, ओकर बाद भी जिला म लगातार ठंड से पहाड़ी कोरवा लोगन के आत रहिथे मौत के खबर। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।